बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सदर इजलास द कौमी वतन पार्टी द ज़िले चेयरमैन कैसर जमाल खान पर स्टेज मानी मौजूद द कौमी वतन पार्टी द PK 66 चेयरमैन शकील बादशाह, जनरल सेक्रेटरी मलिक अशफाक साहब, द कौमी वतन पार्टी द ज़िले वाइस चेयरमैन हाजी गुल यूसुफ साहब, द कौमी वतन पार्टी द ज़िले मशर सिकंदर खान, शमशाद खान, मोहतरम शाह पीर साहब, मुजम्मिल मलिक साहब और मात मखामख नास्त द रज़ाको द कली मशरानो इज़्ज़तमंदो ज़वानानो अस्सलाम वालेकुम। जो टोलो के अवल खो द खपल रखा और द कौमी वतन पार्टी द टोलो कारकुनानो द रखा फरमान खान, नवाज अजी साहब, फली महबूद अजी साहब, मासल खान अजी साहब और दागुई सर चिगन शफेर नन कम इज़्ज़तमंद मशरान मुंग सरा पर कौमी वतन पार्टी की शामिल शू अगुई तार कले वेमा और दा यकीनदानी वाला वर्कोमा कि तासो यो सही फैसला करे दा और इंशाल्लाह यो ज़ेबा दे पुख्तून काम द तरक्की द सोकाले लपारा यो ज़ेबा जद्दोजहद बकौबा और इंशाल्लाह दा काम द तरक्की पर ला रवानो। इज़्ज़तमंदो ये नमक की चे ज़द इलाके पर हालात माने और सियासी सूरत हाल माने खबरों कम दा तेर पिंजलस रज़ोना चिपा फ़लस्तीन की चे कम सूरत हाल रवान दे ज़दा गरम चे अवल पागे मानी सो खबर कॉल जरूरी पकार दी। बदकिस्मत है ना पर दुनिया के आगा खलक जिसोक जानते द इंसानी हकूक़ चैंपियंस हुई पर टोली दुनिया के द इंसानी हकूक़ खबर कई आगे खल्को ता दा सच पर फ़लस्तीन के रवान दी कम जुल्म और बर्बरियत हल तक की लग्या दे कम तरीके सरा चे रोजाना पर बुनियाद माने बमबारी की लग्या दल तक कम तरीके सरा चे अल तक माशुमान मेंदे ख्वेंदे जमुंगा मशरान चे दे आगा शहीदान करे शू दागुई विने कम तरीके सरा तो करे शू कम तरीके सरा चे जरगुनो पर लकुनो पर तादाद के खलक पर नकल मकाने माने मजबूर करे शू दा वो बिल्कुल नखकारी लग्या यो तरफ था अमेरिका और दागे नोर कम मुल्कुन शिदी बांगोई की और दागे इत्तेहादियान चे और दुनिया की नोर चतम सकीगी तो पागे खबरम कई और अगो तखकारिम खुदा हालात होता कम पर फ़लस्तीन माने कम जुल्म की दावत नखकारी दा यो दोहरा मयार दे कि पर दुनिया की दे वक्त कार की लग्या दे मुंगा दा गणु कि दा द मुसलमानानो सर ढेर ज्यादा जुल्म हो जाते दे मुंगा द इस्लामी उम्मान अमदाद तमात लरू चाहुई मेरा पासी पदे माने आवाज दी उचत की द कौमी वतन पार्टी टोल कारकुनान और दागे टोल मशरान और जमुंगा द खैबर पख्तूनख्वा टोल खलक चदे अगा पदे वक्त सरा द फ़लस्तीन द खल्को सरा इज़ारे यकजहतीम कौ और मुंगा दा वयू चे दागुई सरा जुल्म हो जाते की लगे दे और दा जुल्म हो जाते बददल पकार दी। इज़्ज़तमंदो मखतिम कल चे मौका मिलो शुए द नुमुंगा दा कोशिश करे चे स्तासो मसाइल हल करी दी।
د 25 دیهات د بجلی مسله وه چې کله مشر پکې مداخلت وکړو او وفد یې دغه له بوتلو نو زما خیال دی په 10 منټو کې دننه مسله حل شوې وه. بدقسمتۍ نه د تیر دور کې خو داسې نمایندګان راغلي وو چې هغوی د عوامو نمایندګي نه کوله، هغوی به د محکمو نمایندګي چې د هغه عوام به مخامخ پی کوله او د محکمې خبره به چې د هغه به عوامو ته رارسوله. نن ضرورت د دې دی چې د عوامو صحیح طریقې سره نمایندګي وشي. د عوامو کم مسایل چې دي د هغوی چې کومه مقدمه ده هغه قومي اسمبلۍ ته مو رسولی شي، هغه وفاقي حکومت ته مو رسولی شي او هغوی ته وویلی شي چې دا د خلکو سره زیاتې کیږي، د غریبانانو باندې رحم پکار دی، د دوی دا مسلې چې دي دا حل کېدل پکار دي. همدغې سوچ سره مونږ تاسو سره راغلي یو او دا تاسو نه تمه لرو چې تاسو به راپاسئ زمونږ لاس په مضبوطوئ. چې تاسو زمونږ لاس مضبوط کړئ مونږ به هم بهتر طریقې سره ستاسو نمایندګي کولی شو او ستاسو آواز به اوچته وو او ستاسو له مسایل به قومی وطن پارٹی جناب سکندر حیات خان شیرپو، آفتاب احمد خان شیرپو، قومی وطن پارٹی کارکنانی قومی وطن پارٹی. ما نه مخکې دلته کې د بجلی د مسلو خبره وشوه، د اسپتال د مسلې خبره وشوه، نور هم دلته کې ضرورتونه شته، د روزګار ډېر ضرورت دی، نور هم داسې پسماندګي دلته کې ډېره ده. انشاءالله دا تاسو سره زموږ وعده ده چې موږ ته کله موقع میلو شي دې طرف ته به توجه ورکوو به انشاءالله. د صحت دا سهولتونه هم چې دي شب قدر اسپتال کې هم هغه شانتې څه نشته، په نوم باندې اسپتال دی چې ورشي نو پکې علاج هغه شانتې نه کېږي. دغه شانتې بي ایچ یوګانو ته چې لاړ شئ نو هغې کې هم دغه حل دی، اول خو ډاکټر ورته نه میلاویږي چې د تیر د چا حکومت و هغوی خو که فیسبوک کې وګورئ نو زما خیال دی د دنیا بهترین د صحت نظام یې جوړ کړی دی او وایي چې دې نه بهترین نظام نه و، خو چې حقیقت کې دلته کې راشئ د لذاکو کې او دلته کې خلکو نه تپوس وکړئ نو پته به ولګي چې هغه شانتې حقیقت نه دی چې کوم په د سوشل میډیا باندې ښکاره کېږي او کوم په فیسبوک باندې ښکاره کېږي. صحیح معنو کې د خدمت ضرورت دی دې وخت کې او انشاءالله دا تاسو سره وعده ده چې دې طرف ته به توجه ورکوو به انشاءالله ستاسو مسایل به حل کوو به. زه یو ځل بیا د ستاسو هم ډېر زیات مشکور یم چې ډېر په لنډ تنګ وخت کې په دې پروګرام کې تاسو شریک شوئ. کوم ملګري چې موږ سره قومي وطن پارټۍ کې شامل شو د هغوی هم ډېر زیات مشکور یم. انشاءالله دا لږ ډېر کوشش هم کړی و، څه لږ ډېر دلته کې ترقۍ څه لارې کوڅې وشوې. انشاءالله بیا چې موقع راځي بیا هم پکې ستاسو پوره حصه کوو به او انشاءالله ستاسو مسایل به حل کوو. ډېره مهرباني، ډېره مننه.